गम पौले बड़े तो भाई खाती गम लिखे ले। हाँ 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 अनुज भैया के तरफ से ई जख्मी भैया के आशीर्वाद आइल बा। चाहे सैया जाड़ा में ते हमरा भोजपुरी के कलम के जादूगर जख्मी जितेंद्र भैया हैं आ हमार भाई हैं। अब भैया से ही आग्रह करनी कि अदिति हो खस चाहे अनुपमा हो खस चाहे काव्या केहू कलाकार जीवन में पहचान तबे बनी जेकर भी अपन गीत हुई। दूसरा के गीत तो केहू गाली का भैया गलती तो अदिति से भी कहनी कि जख्मी भैया के संपर्क में रहो। अब छोड़ी नाम लिखे धरे के कहाँ रहलू चलो गाना लिखाइल बा जौन गावा कि होलिया में आवा कीजे ढेर जे बहसबा